तो के एक बारी कहे नहीं तो समझ में ना आवेला का दम माथा पर जीजी को दिल बला ना का हो गइल का सुना सुनावा करत रहनी माना बाकी मोना लाना बात और मोना लाना बात दहिया मोहल्ला ए राजा जी उठा के आधी रात दहिया मोहल्ला बुझाता ना कुछ सुना ई कहतरू हमरा के अटे की करा की कहीं तहार करनी तो के भरी अपन पढ़ा में गलती नहीं खे हमरा में कौन गलती बटे हो सुना हम बतावा ऐसन देखा के सारी दिहलू जिया ललचा अरे जिया ललचा हमर मानल नाही मनवा दी हमी माथानी घुमाए एही से कहीं कंट्रोल कर दवाई खाई का हो कितना हम आराम से सुतलनिया बताओ तो कुछ समझ में ना आवेला हमके समझ में ना आवेला अरे तो के कदा के ना समझ में आला तोहरे के ना लागला कि पास दिमाग है यही ना हुए तू ऐसन चीज ये देखावा तड़ू अच्छा बबुआ अखिया मुंडला ठीक बा अच्छा हां सुनो सुनावा सुतला से जरिया रहनी दिया बाबू ताई के से जरिया रहम दिया बाबू के कोइला लासर खोसर राजा उचारी और चुआ के ना संभार के रखबू तो का होई इनकर ऐसा एगो आदत है ना कि नसियो तो नसैल ही रह जई हां तन को नासा उतारे का मन ना करेला इनकर अच्छा तब का सुना बतावा सुतला से जरिया रहन दिया बाबू ताके कोइला लासर खोसर राजा उचारी और चुआ के और सुनो का हो अब का हम बताए बताइबा कैसे ना बोला केहू पूछू जनल सनाही ए जे केहू पूछू जनल सनाही कोइला ऐसन घाट अरे कोइला ऐसन घाट दहिया मोहल्ला ए राजा जी उठा के आधी रात दहिया सुना का हो कैसन सुनावे लगला हां कहे के बा कि अपन सामान अगर ढक के ना रखबो हां हमार सामान चाहे हम उघारी चाहे टोपी तो हसी का मतलब हां ताकि अपन सेल्फ कंट्रोल रखे के चाहे समझ में आई यही से जिया न होता
है बुधनो भैया बाड़ा तो एकदम। लेकिन सुना कहे के बात का सुनाव। ढकलू ना समान तू देखावलू ऐसन तुइया। आइला संभार सब गिर गइल भुइया। सुना झूठ ना मनोज भैया कहेलो। आ हौसनी भैया जे हवा आ का उनका नमा हुए बुधन भैया कि एक नंबर का विजय लड़चुआ हवा। हाँ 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 तब का अब राती का ढेबरी ना जरा के रखबू रात अच्छा। बिरात में। आई हो दादा के ढेबरी जरा के सुतेला सबके अनहार चाहेला। अच्छा यही से न गिर गई भैया। हाँ। लेकिन सुना बात हमार बताओ बताओ बात सुना का कहत नहीं। बताओ बताओ। ढकलू ना समान तू देखवलू ऐसन तुइया। आइला संभार सब गिर गइल भुइया।